का बात बा भाई लोग। तहार बेटा बाजार में बीमल खा के पूरा गर्दा उड़ैले बा। तेरे पैसा हम देले बानी, तोरा गांव वाले काहे फाटता। बीमल खा के चारी ओर थूक देता। ई चाचा अब के गिरे से बचल हन। बीमले नहीं खइले बा, मसाला नहीं खइले बा। अरे बीमल खाएगा का खराब बात हो। ई तो और शान के बात बा। हमारे गांव शान बढ़ता है। बीमल खाई ला रे, हम आपन खाई ले आपन। चलो ठीक बाटे, एकरा जितना मन करी उतना खाई बीमल। भगावे चाचा लोग के गाँव लुटेड़ा बाटे। जल्दी भगावे चाचा ये लोग के, जल्दी भगावे चाचा, भगावे लो, बहुत लुटेड़ा। देखी गाँव लोग से माफी मांगता नहीं। आज के बाद हमारे बेटा बीमल खा के घरे में थूकी। ठीक बा ठीक बा। चलो चलो चलो, गाँव के बेटा बाप दोनों लुटेड़ा बना। कहाँ रहे है रे ओबरा से, कहाँ। बाबूजी हम बीमल खा के गाँव में थूक दिले बानी। साला बुढ़वा ऊपर गिर गई। बहुत खच्चर रहा बाबूजी, बुढ़वा बहुत रहा खच्चर।